दशम स्कंद गोपलीला त्रयोदश अध्याय श्री शुकवाच कहती व्यासंकर शिष्य शुण राजन कृष्ण रस गोपनगरे श्रीरंग खेलती कुमारंक संग दिन हरती वृंदावने हरे मिलिले रात्र माने एमते वृंदावने केली राम गोविंद बनवाणी दिने जे प्रभु देव राजा रात्र रु तेजिले से सज्या रजनी अच्छी बेनी घड़ी मुरारी निद्रा को से छाड़ी माता डाकिले बनमाली पୟରେ कले उछाली आज मु जीवी बन घरे अर्ण पुड़ाए दियो मोरे दईबे निधागर काल खरा लागन्ते बहे जाल शीतल बेलु जीवु बन अर्ण तू दियो गोवहन शुणी सानंद नंद राणी अर्ण बाढ़िले घरु आणी ए नाना व्यंजन गुड़ दधि पुड़ा गोटिए देले बांधी शिकारे घेनी अर्ण पुड़ा बेत काहाली पाद जोड़ा छंद दौड़ी कंधे घेनी गोविंद कले सिंगाधनी गोप कुमरे थिले सोई कर्णे सुबिला नाद जाई जे जहा नाम धरी ढाकी बालके शयन उपेखी नंदर द्वारे जाई मिली देखिले राम बनमाली देखी बोइले देवराज एही प्रकारे हुओ सज शुणी मिलिले जेझा घरे अर्ण घेनिले बाम करे बेणु काहाली सिंगा बेत बाछुरी घेनिले बहुत मुरली बजाई तुरीते बाहर होई जेझा मते अंत करी केते मोही बाछुरी गणना न जाई जेझा बाछुरी जुथ जुथ पछे चालती गोपीनाथ समस्ते एक रुंड होई नाचंती सिंगा वेणु बाई ए क्षमटा वेणु कर ताली मध्य नाचंती बनमाली मणि जे मुक्ता कर्णे फूल नुपुर कंकण अमूल्यम कटी मेखला रत्न छंदी शिरे गुंज फल बांधी ए मयूर पुछ चूले शिखे कर्णे खसिले नील पुष्पे रंग मृतिका अंगे बोली पईता छंदे पुष्पमाली कंकण नुपुर सबदे नाचंती ए कुआरे बादे के कहा अर्ण पुड़ा बळे नहीं लुचांती वृक्ष तले के कांदी कृष्ण को कहती आज्ञा प्रमाणे आनी दियंती एक आरे कपण करी गोड़ाई छुअंती मुरारी काहार नाम धरी बेगे दूरु डाकंती वेणुनादे सुक कोकिल नाद शुणी गोप कुमरे ताहा भणी पक्षी उड़ते ताहा देखी धामती बाछरी उपेखी देखी मयूर हंस चाली सुते चालती पेला पेली ए बकर तुले जाई बसी बेकंक तुले जाती बासी बानर पुओं धरती खेलाई पुणी छाड़ी दियंती से जाई उठती वृक्षरे पत्रे लुचंती कातरे सुते हुअंती से मते डाकंती प्रभु गोपीनाथे आपणा छाई देखी जले हसंती नाना कौतूहले हेमंत गोविंदर मेले बालके नाना कौतूहले अशेष जन्मे पुण्य करी निकटे पाइले मुरारी के कहू ताहांकर फल वेद न जाने आदि मूल अनेक यज्ञ तपे बंदी मन पवन हृदय छंदी ज्ञानी चिंतती जोग बळे से खेले गोपालंक मेले मनुष्य देह मंचे बही के पारे तांक पुण्य कई जार पादरक पाई आनंदे शंकर नाचई से गोपाल संगे जने जा नाम चारि वेद भणे एमते शुण नरनाथ अघा नामे एक दैत्य कंसरे मित्रपण होई मिलिला वृंदावने जाई वृक्षर उहाड़े बसिला गोपाल पुओं चाहिला मध्य देखिला भगवान हृदय श्रीवत्सर चिन्ह कही मोहर वैरी बेनी सोदर अछि मारी कंस को करिब ए नाश जादवे हार विश्वास निश्चय रिपुए मोहर मारिछि बेनी सहोदर पूतना भगिनी मोहर मो ज्येष्ठ भ्राता बकासुर सोदर जल तिल दे आज उधरी मुई कृष्ण बाछुरी गोप पुए मते दिशंती तिल प्राय ए जिहा मोहर तमा पात्री कुश मोहर दंतपति हर निश्वास मंत्र स्वरे तर्पण करी उदरे गोपे मिली रात्रे जाई गिळिबी जेते जंतु गाई तेबे होइब मन स्थिर आकाशे बसिबे सोदर पुणी विचारु अछि रही गोकुले मोर कार्य नाई बालक बाछुरी संगते बन गिळिबी जुकते ओ पुओ नाइण माए भाणीण मरिबे थोकाए एमते साधिबी मु बैरी गिळिबी सर्प रूप धरी निश्चय कला हिमत असुर अति बलवंत जार नामे देवे डरी आकाशे पड़ुथाए हुरी अमृत खाई देवगण चाहती असुर मरण जेबे मरिब घासुर आकाशे आंबे बुस्तिर ब्रह्मांडरंती निरंतर शून्य कंपंती सुनाशिर अघार नामे थरहर भये कंपति मुनिवर होइला अजगर रूपी बेनी योजन देह व्यापी पूर्व दिग को मुख कला स्वभावे तुंड विस्तारिला ऊपर पाटी कला मेघे आवर अष्टमयी भागे
ଜୁହା ବୁଲାଇ ଅନ୍ତରାଳ ଦନ୍ତ ଦିଶଇ ଗିରିମାଳ ଏ ତୁଣ୍ଡ ଦିଶଇ ଅନ୍ଧକାର ବିଷ ପବନ କରତରମ୍ ପଶ୍ଚିମ ଦିଗ ଜାନ୍ତି ଚଳି ଗୋରୁ ଗୋପାଳ ବନମାଳି ମାୟାରେ ଦୈତ୍ୟ ମୁଖ ଲାଗେ ପୋଏ ମିଳିଲେ ଆସିବେ ଖର ପବନ ବହେ ଶ୍ୱାସ ଦେହେ ଲାଗନ୍ତେ ବଡ଼ ତ୍ରାସ ଚକିତେ ଚାରିଦିଗେ ଚାହିଁ କହନ୍ତି ଏକୁଆରେ ରହି କିଏ ଭାଙ୍ଗିଲା ଗିରିଖଣ୍ଡ ବିସ୍ତାର କରି ଅଛି ତୁଣ୍ଡ କେବଲେ ମେଘ କାମ ରୂପୀ ଭୂମି ଗଗନେ ଅଛି ବ୍ୟାପୀ କେବଲେ ସର୍ପର ସ୍ୱରୂପ ଅରୁଣ ବେନି ପାଟି ଦେଖ ଆମିଷ ପ୍ରାୟ ଅତି ଗନ୍ଧ ରୁକ୍ଷ ପବନ ମନ୍ଦ ମନ୍ଦ କେବଲେ ପଡ଼ୁଅଛି ବନ ଜନ୍ତୁ ଯେ ହୋଇଲେ ଦହନ ତେଣୁ ଆମିଷ ଗନ୍ଧ ଦେଖି ଏହାକୁ ଭଲେ ନିରେଖି ବାମ ଦକ୍ଷିଣ ଜୁହା ତାଳି ପୋଛିଲା ବାଟ ପ୍ରାୟ ଝଳି ଜାଣିଲୁ ସର୍ପର ଶରୀର ମରଣ ହୋଇବ ଆମ୍ଭର ପକେ କହନ୍ତି କିମ୍ପା ଡର ଆମ୍ଭର କୃଷ୍ଣ ଭଳିଆର ଯେବେ ଆମ୍ଭକୁ ଗିଳିବ ବକର ପ୍ରାୟ ନାଶ ଯିବ ହସିଲେ କର ତାଳି ମାରି ଆଗେ ଅଡ଼ାଇଲେ ବାଛୁରୀ କେବଲେ ଆଗେ ହୋ ନ ପଶ ନିକଟେ ନାହିଁ ପିତବାସ ଚାହିଁଲେ ପ୍ରଭୁ ବଡ଼ ଦୂରେ ଡାକନ୍ତି କୃଷ୍ଣ ଆସ ଖରେ ଡାକନ୍ତି ଦେବ ଚକ୍ରଧର ନ ପଶ ଅସୁର ଉଦର ଦଇବେ ପଶିଲେ ସକଳେ ଯେତେ ବାଛୁରୀ ଗୋପ ବାଳେ ଏ ଡାକନ୍ତି ରହ ରହ ସ୍ନେହ କୃଷ୍ଣ ଧାଇଁଲେ ମାୟା ମୋହେ ତୁଣ୍ଡ ନିକଟେ ଚକ୍ରଧର ଦେଖି ବିଚାର ଇ ଅସୁର ଏହାର ନାମ ବାସୁଦେବ ଏ ଯେ କଂସକୁ ସଂହାରିବ ଗର୍ଭେ ପଶିଲେ ମୋର ଯେତେ ବୈରୀ ନୁହନ୍ତି ଏ ସମସ୍ତେ ମୋର ସୋଦର ସଂହାରି ବିଶେଷ କଂସର ବୈରୀ ଗର୍ଭେ ପଶିବ ଯେତେବେଳେ ପାଟି ପାଡ଼ିବି ଅବହେଳେ ହରି ଜାଣନ୍ତି ତାର ମନ ବିଚାର କଲେ ଭଗବାନ ଯେବେ ନ ପଶିବ ମୁହିଁ ବସ୍ତା ବାଳକ ଆଉ କାହିଁ ଅସୁର ଉଦର ନଳେ ତୃଣ ପ୍ରାୟକ ବସ୍ତା ବାଳେ କି ବୁଦ୍ଧି କରିବଇଁ ଆଜ ହେଳାରେ ହରାଇବି କାର୍ଯ୍ୟ କେମନ୍ତେ ମରିବ ଅସୁର ବାଳକେ ହୋଇବେ ବାହାର କୃଷ୍ଣ ଚାହିଁଲେ ସ୍ଥିର ଦୃଷ୍ଟି ଅସୁର ନ ପାଡ଼ଇ ପାଟି ତେବେ ଦେଖନ୍ତି ଶୂନ୍ୟ ରହି ତୁଣ୍ଡେ ପଶିଲେ ଭାବଗ୍ରାହୀ ଦେବେ କରନ୍ତି ହାହାକାର ପାଟି ପାଡ଼ିଲା ଅଘାସୁର ଅସୁର ହୋଇଲା ଆନନ୍ଦ ସାଧୁଙ୍କୁ ଲାଗିଲା ବିଷାଦ ସର୍ପ ଉଦରେ ଭଗବାନ ଜାଣିଲେ ଦେବତାଙ୍କ ମନ ଦାସ ବତ୍ସଳ ନନ୍ଦ ବଳା ରୁନ୍ଧିଲେ ଦାନବର ଗଳା ଗିଳି ନ ପାରି ସେ ଦୈତ୍ୟ ଶବଦ କଲା ଗର୍ଭଗତ ପ୍ରାଣ ହୋଇଲା ଛଟପଟ କୃଷ୍ଣ ରହିଲେ କଣ୍ଠ ତଟ ଆକୁଳ ହୁଏ ମହାକାୟ କଣ୍ଠେ ବଢ଼ିଲେ ଦେବରାୟ ଏ ବଢ଼ନ୍ତି ଗୋବିନ୍ଦ ଶରୀର ତାଳୁ ଫାଟିଲା ଧାତିକାର ପ୍ରାଣ ଗମିଲା ଶୂନ୍ୟ ପଥେ କୃଷ୍ଣ ପଶିଲେ ଗର୍ଭଗତେ ଅଘର ଜୀବ ଯିବା କାଳେ ବାଳକ ବସ୍ୟା ସବୁ ମଲେ ଚାହିଁଲେ ଅମିୟ ଲୋଚନ ସକଳ ପାଇଲେ ଜୀବନ ଗର୍ଭ ଭିତରେ ଯେତେ ଥିଲେ କୃଷ୍ଣକୁ ସମସ୍ତେ ଦେଖିଲେ କୃଷ୍ଣ ବୋଇଲେ ବସ୍ୟା ଘେନି ବାହାର ହୁଅ ଏହି କ୍ଷଣି ଉପରେ ଦେଖି ତାଳୁ ଦାର ଗୋପାଳେ ହୋଇଲେ ବାହାର ଆଗେ ବାଛୁରୀ କଲେ ପାରି ପଛେ ରହିଲେ ନରହରି ଦେଖିଲେ ଗର୍ଭେ କେହି ନାହିଁ ବାହାର ହେଲେ ଭାବଗ୍ରାହୀ ଅଘା ଜୀବନ ଶୂନ୍ୟ ଗଲା ପୁଣି ଲେଉଟି ଅନାଇଲା ତାଳୁ ବାହାର ବ୍ରହ୍ମ ରାଶି କଳା ମେଘରୁ ଜେନେ ଶଶୀ ଏ ଜୀବନ ଲେଉଟିଲା ବେଗ ତେଜେ ବିରାଜେ ଦଶ ଦିଗ ସ୍ୱର୍ଗେ ଦେଖନ୍ତି ଦେବତାଏ ପଶିଲା ଗୋବିନ୍ଦର ଦେ ଦେଖି ଚକିତ ତିନି ପୁର ଦେବେ କରନ୍ତି ଜୟକାର କୁସୁମ ବରସନ୍ତି ଆଣି ବ୍ରହ୍ମା ସନ୍ତୋଷ ସ୍ତୁତି ବଣି ନାଚନ୍ତି ଅପସରା ମାନେ ଗନ୍ଧର୍ବ ବାଦ୍ୟ ନାଦ ଗାନେ ଆକାଶେ କଲେ ଜୟ ଜୟ ଶୁଭିଲା ବ୍ରହ୍ମ ଲୋକ ଯାଏ ବ୍ରହ୍ମାର ସମାଧି ଭାଜିଲା ବିମାନେ ବସି ବିଜେ କଲା କୃଷ୍ଣକୁ ଦେଖି ବୃନ୍ଦାବନେ ସ୍ତୁତି କର ତୋଷ ମନେ ହରି ମହିମା ବେଗେ ଦେଖି ତ ସେ ବୁଝିଲେ ଅଷ୍ଟ ଆଖି କୃଷ୍ଣ ମହିମା ମନେ ଗୁଣି ଚତୁର ମୁଖେ ଭେଦ ଭଣି ଏ ରାଜନ ଶୁଣ ସାବଧାନେ ସନ୍ଦେହ ନ କର ତୁ ମନେ ମନୁଷ୍ୟ ଦେହ ଅବତାର ପଞ୍ଚ ବରଷ ଚକ୍ରଧର ଏ କେତେ ଦୈତ୍ୟ ସଂହାରିଲେ ଗୋପେ ଗୋବତ୍ସାଙ୍କୁ ତାରିଲେ ହେମନ୍ତେ ନ କରି ବିଚାର ଦେ ପଶିଲା ଅଘାସୁର ମିତ୍ର ବୈରୀ ନାହିଁ ତାର ଭାବକୁ ଥାଇ ସନ୍ନିଧିର ଯାହାର ପାଦ ସେବା କରି ବେଳେ ତରନ୍ତି ଭବ ବାରି ଗୋପୀ ଗୋପାଳ ତାର ସଙ୍ଗେ ତରିଲେ ଭବ ଜଳୁ ରଙ୍ଗେ ଏକଥା ମାନ ଯେ କୌତୁକେ ପଏ କହିଲେ ଓରସକେ ଆଜ ମାଇଲେ ସର୍ପ ହରି ଶୁଣି ବିଷାଦ ନର ନାରୀ ଯମୁନାତୀରେ ଅଘା ନାଶ କହି ଜଗନ୍ନାଥ ଦାସ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପରମହଂସଂ ସହିତଂ ବୟାସିକ୍ୟାଂ ଦଶମସ୍କନ୍ଧେ ବୃନ୍ଦାବନ ଗମନେ ଅଘାସୁର ବଧ ନାମ ତ୍ରୟୋଦଶ ଅଧ୍ୟାୟ ବୋଲ ଆନନ୍ଦେ କବାର ହରି ହରି ବୋଲ।